बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद तव्हां बि ख़ुशि हूंदा। मां आहियां मोहम्मद सफ़वान खान मरी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी तदरीस। पोएं सबक़ में असां आगाटे ज़माने जे इंसान जी ज़िंदगीअ बाबति पढ़ियो ऐं हिन सबक़ में असां पूरे बाब जो इख़्तिसार कंदासीं, यानी उन्हनि जो तथ्य कढंदासीं। त अचो त सबक़ खे शुरू कयूं था। असां सभ खां पहिरियां इंसानी ज़िंदगीअ जी इब्तिदा बाबति पढ़ियो, जंहिंमें असां ॾिठो त असांखे ॿिनि शयुनि मां ॼाण मिले थी। हिकु असांखे क़ुर पाक मां, ॿियो वई असांखे उन बाबति चालीस स्टार में ॼाण ॾिनी। हिन ॿिन्ही में जेका हक़ीक़त आहे उहा आहे क़ुर पाक जी ॼाण, यानी जेका असांखे क़ुर पाक मां ॼाण मिले थी उहा इंसानी ज़िंदगी जी तख़लीक़ बाबति हक़ीक़त आहे। ऐं जेका चालीस स्टार में ॼाण ॾिनी उहो फ़क़ति हुनजो हिकिड़ो साथी नज़रियो हुयो, हुनजो जेको आहे सो ख़्यालु हुयो। यानी असुलु हक़ीक़त जेका आहे उहा सिर्फ़ु क़ुर पाक वारी आहे ऐं हिन वारो फ़क़ति हिकिड़ो ज़ाती नज़रियो हुयो। असां क़ुर पाक वारी ॼाण में ॾिठो त अलाह ताला हिन समूरी काइनात जो ख़ालिक़ ऐं मालिक आहे, जंहिं हिन समूरी काइनात खे ठाहियो आहे। उहो हिन समूरी काइनात जो ख़लकींदड़ आहे, उहो हिन जो मालिक ऐं ख़ालिक़ आहे। असां ॾिठो त अगरि अलाह साईं सभ खां पहिरियां हिन दुनिया ते हज़रत आदम अलैहिस्सलाम ऐं हज़रत बीबी हवा अलैहिस्सलाम खे मिटीअ मां पैदा कयो ऐं उनखे ऐं जीअं त अलाह साईं क़ुर मजीद में फ़रमाए थो, वइज़ क़ाल रब्बुक लिल मलाइकति इन्नी जाइलुन फिल अर्दि ख़लीफ़ा। सूरत अल बक़रा जी 3 आयत में मुंहिंजो तर्जुमो इहा आहे त ऐं उहो वक़्तु यादि कर जॾहिं तुंहिंजे पालणहार मलाइकनि खे चयो त बेशक आउं ज़मीन में हिकु नाइब पैदा करण वारो आहियां। ऐं ॿी जॻह ते अलाह साईं फ़रमाए थो, वलक़द ख़लक़नल इंसान मिन सलसालिम मिन हमइम मस्नून। सूरत अल हिज्र जी 26 आयत में, ऐं बेशक असां इंसान खे चीकी मिटीअ मां जेका कारी ऐं सड़ियल हुई पैदा कयो। यानी इंसान खे चीकी मिटी जेका कारी ऐं सड़ियल हुई उन में पैदा कयो वियो आहे। हे जेको आहे सो उन मिटीअ जी तस्वीर आहे। उन खां पोइ हज़रत बीबी हवा ऐं हज़रत आदम अलैहिस्सलाम खे चइजो औलाद थियो, जेको हिन धरती ते पखिड़िजी वियो, यानी उहे पोइ हिन धरती ते वधिया ऐं बिछिया। उन खां पोइ असां चालीस स्टारनि बाबति पढ़ियो त असां ॾिठो त चालीस स्टार इल्म तबैयात जो माहिर हुयो, अंग्रेज़ क़ौम सां तालुक़ु रखंदो, फितरत जे अभ्यास में हमेशह मशगूल रहंदो। हिन 5 सालनि ते दुनिया घुमी ऐं फितरत जो अभ्यास कयो। हिन फितरत जो अभ्यास कंदे ॿूटनि ऐं जानवरनि जे विच में तफ़ावत जे केतिरनि ई अञाणनि जो मुशाहिदो कयो। ऐं समूरी मालूमात हिन पंहिंजे किताब जिन्सनि जी क़िस्मनि जी शुरूआति में लिखी, द ऑरिजिन ऑफ स्पेशीज़, जेको 1829 ईस्वीअ में शाया थियो। उन खां पोइ असां ॾिठो त चालीस स्टारनि जो नज़रियो उहो कहिड़ो नज़रियो पेश कयो। उन जे नज़रिए मुताबिक़ इंसान ऐं बांदरनि जा वॾा साॻिया आहिनि। इंसान बांदर जॾहिं अंब ॾाॾनि जो मां इर्तक़ाई सूरतूं लताड़ींदो मौजूदा सूरत खे रसियो आहे। इहो सिलसिलो 6 खां 8 मिलियन साल अॻु शुरू थियो। उन खां पोइ असां ॾिठो 2 पेरनि ते हलण वारी निमाया इब्तिदा इंसानी ख़ासियत यानी बाइपेडलिज़म, उहा 4 मिलियन साल अॻु रहंदी हुई। उहे यानी 4 मिलियन साल अॻु खां आहे। साइंसदान जो चवणु आहे त इब्तिदाई इंसानी इर्तिक़ा अफ्रीका खंड खां थी। उन खां पोइ इंसाननि जा उहे वॾा एशिया पहुता 2 खां 1.8 मिलियन साल अॻु, यानी 20 खां 18 मिलियन साल 20 खां 18 लख साल अॻु। उन खां पोइ उहे वॾा यूरोप पहुता 10 खां 15 लख साल अॻु, यानी 1 खां 1.5 मिलियन साल अॻु। उन खां पोइ उहे 60,000 साल अॻु ऑस्ट्रेलिया पहुता ऐं उन खां पोइ 30,000 साल अॻु अमेरिका पहुता। अहिड़ी तरह उहे जेको आहे सो समूरी दुनिया ते फैलिजी विया। उन खां पोइ असां ॾिठोसीं इन्हनि जूं ख़ासियतूं ॾिठियूंसीं। ऑस्ट्रेलोपिथेकस जंहिंखे ॾखणा बांदर चयो वञे थो, उहे 1 खां 5 मिलियन साल अॻु रहंदा हुआ। हिननि जी ड्रैग 1 ॾाई 1 मीटर हुई, वज़न 40 किलोग्राम हुयो ऐं हिननि जी निमाया ख़ासियत हूंदी सिधो हलंदा हुआ। उन खां पोइ असां ॾिठो होमो हेबिलिस दस्ती इंसान 1 ॾाई 6 खां 2 ॾाई 2 मिलियन साल अॻु, जंहिंजी ड्रैग हूंदी 1.36 मीटर, वज़न हूंदो 60 किलोग्राम। हिननि बाह ॻोल्हे लधी, टोलियुनि में शिकार कंदा हुआ। उन खां पोइ असां ॾिठो होमो इरेक्टस यानी उभो हलंदड़ इंसान 0 ॾाई 4 खां 2 मिलियन साल अॻु, जंहिंजी ड्रैग हूंदी 1 ॾाई 5.9 मीटर, वज़न 50 किलोग्राम हुआ। ऐं हिननि इब्तिदाई औज़ार या शयूं इस्तेमालु कयूं ऐं इहे जेको आहे सो ॻाल्हाईंदा हुआ।
उन खां पोइ असां ॾिठो होमो नेंडरथाल यानी अगातसियानो इंसान जेको 2 खां 3 लख साल अॻु रहंदो हो। इन जी टे 1.56 मीटर वज़न 80 किलोग्राम हुयो। हे पहिरियां दफ़नाईंदड़ हुया ऐं हिननि ख़ासि औज़ार वापराया। उन खां पोइ होमोसेपियंस जेको अॼु जो ॾाहो इंसानु आहे उनखे जदीदी ॾाहो इंसानु चयो वञे थो। उहो 1,30,000 साल अॻु खां अॼु ताईं ड्रैग इन जी हूंदी 1.70 मीटर ऐं वज़न जेको आहे 70 किलोग्राम। हे फंजा मिसाल हुआ ऐं हॾनि ऐं सिंगनि जा औज़ार कुतुब आणींदा हुआ। उन खां पोइ असां ॾिठो आगाटे ज़माने जी इंसाननि जी ज़िंदगी जेको असां पोइ सबक़ में ॾिठो। असां ॾिठो त आगाटे ज़माने जी इंसाननि जी ज़िंदगी कठिन ऐं सख़्तु हूंदी हुई अॼु जी ज़िंदगी जे मुक़ाबले में। उहे जेको आहे सो तमामु मुश्किल ज़िंदगी गुज़ारींदा हुआ। अॼु जी ज़िंदगी खां उन्हनि जी तमामु घणी मुख़्तलिफ़ हूंदी ऐं ॾुखी हूंदी। उहे झंग में रहंदा हुआ, वणनि ते वेहंदा हुआ या ॿूरनि ऐं ॿूटनि पोयां लिकी पनाह वठंदा हुआ। पर तंहिं ज़रिए बि उहे पाण खे झंगली जानवरनि, मींहनि, सर्दी ऐं गर्मीअ खां बचाए न सघंदा हुआ। उन जे करे हू गारनि में रहणु लॻा। अहिड़े तरह हू सर्दी ऐं गर्मी खां बचाव में रहिया ऐं जानवरनि खां बचाव में रहिया। ऐं आहिस्ते आहिस्ते हिननि वरी वणनि जे पतनि ऐं जानवरनि जी खलनि सां पंहिंजे जिस्म खे ढकणु शुरू कयो जंहिंसां उहो सर्दी ऐं गर्मी खां ऐं मौसमी ज़ाब्तनि खां बचाव में रहिया। अहिड़ी तरह हुननि खे खाधे जी ज़रूरत हुई। हुननि खाधे लाइ ॿूटनि जूं पाड़ूं ऐं वॾनि वणनि जा मेवा इस्तेमालु कया खाधे तौरु। उन खां पोइ हिननि आहिस्ते आहिस्ते जानवरनि जो शिकार करणु शुरू कयो त जीअं हू पंहिंजी बुख मिटाए सघनि। हिननि कुझु पथरनि जा कुझु औज़ार इस्तेमालु कया तंहिं करे हिन खे पथरनि जो दौरु चयो वेंदो आहे। यानी उन दौर में जॾहिं पथर इस्तेमालु कया विया त उन दौर खे स्टोन एज यानी पथरनि जो दौरु चयो वेंदो। छाकाणि त उन दौर में हिननि पथरनि मां केतिरा ई तेज़धार पथरनि मां केतिरा ई नवां नवां औज़ार कुतुब बांधा ऐं उन्हनि खे शिकार करण लाइ इस्तेमालु कयो। उन खां पोइ असां ॾिठोसीं इंसानी ज़िंदगीअ जी में हिकु वॾी तब्दीली जेका अटकल 10,000 साल अॻु तॾहिं आई जॾहिं इंसानु ॿनी ॿारु शुरू कयो। हाणे हुननि खे हिकु हंधि ॿिए हंधि न पियो वञिणो पियो, हिकु हंधि रहणु लॻा ऐं उन्हनि माल पिणु पालणु शुरू कयो। अहिड़ी तरह ज़राअत जी तरक़ीअ सां तहज़ीब जी शुरूआत थी। अल्हम्दुलिल्लाह हे असांजो ॿिए बाब जो आख़िरी सबक़ हुयो। इंशा अल्लाह हाणे ॿिए सबक़ में असां उनजी मश्क़ हल कंदासीं। मिलंदासीं नए सबक़ में। ख़ुदा हाफ़िज़।